आज कंडी क्षेत्र के पढ़े लिखे बेरोजगार युवकों ने कंडी में टीए भर्ती रैली की मांग को लेकर दयालाचक से डिंगा तक रैली निकाली है। रैली की अध्यक्षता बीडीसी चेयरमैन सुदेश कुमार व सरपंच सुरेंद्र वर्मा व पंच सरपंच की देखरेख में की गई, जिसमें मुख्य मांग कंडी क्षेत्र में टीए भर्ती रैली थी। अंत में देवस्थान सान्याल में विभिन्न पंचायतों के पंच सरपंचों ने अपने विचार रखे हैं। कैमरामैन प्रदीप के साथ अखिल पंगोत्रा की रिपोर्ट। इ'नें जेह्ड़ी मुहिम चलाई दी ऐ कि कंडी बैल्ट दी जेह्ड़ी भर्थी होनी चाहिदी ऐ, जेह्ड़े साढ़े पैंच साह्ब हून बोल्ली गे, इ'नें बड़ा एह् स्हेई बोल्लेआ कि कोई पार्टी वाइज निं ऐ एह्, कोई इलैक्शन थोड़े होआ दे ऐ कि एह् उस पार्टी दा, एह् उस पार्टी दा, सारे इं'दा साथ देना चाहिदा। पार्टी कु'न बनांदा? अस बनांदे। पार्टी कोला सारें कोला पैह्लें इक देश होंदा, सानूं देश दे बारे च सोचना चाहिदा। हून इत्थै सानूं जिसलै साढ़े देश दे बारे च आई जा, सारियां पार्टियां पिच्छें। ते सानूं इसलै जरूरत ऐ सानूं अपनी कंडी बैल्ट दी, सारे मतलब जेह्ड़े पैंच सरपंच ऐ, जेह्ड़ी मर्जी पार्टी दे न, पार्टी वाइज इत्थै कुछ है गै निं ऐ। एह् ते अपने मना दी सोच ऐ कि में उस पार्टी दा, में इं'दे कन्नै नेईं चलना जां में इं'दे कन्नै चलना। एह्दे च कोई निं, पार्टी अपनी अपनी, जिसी थुआढ़ी शैल लगदी तुस उसी देओ, पर इसलै सारे इं'दा समर्थन करो, की के एह् सारे साढ़े यूथ दा मसला ऐ, एह् सारे यूथ दा मसला ऐ। एह् कोई साढ़ी पर्सनल ते है निं ऐ कि अस अपने आस्तै लड़ाई करा ने जां असें हून टीए च भर्थी होना ऐ, ठीक ऐ ना? एह् सारे अस अपने यूथ आस्तै करा ने आं कि साढ़ा यूथ जेह्ड़ा कि अग्गें बढ़ै, कि अच्छा मतलब इं'दा फ्यूचर होऐ। तां करियै सारे जने अस आखने इकजुट होइयै सानूं इं'दे आस्तै समर्थन करना चाहिदा। अस प्रधानमंत्री अग्गें बी अस इ'यै अपील करने आं कि साढ़े बच्चें दे फ्यूचर दे बारे च सोचन, कंढी दे बारे च सोचन। कंढी इग्नोर गै करी ओड़ी दी उ'नें, मतलब उसी इ'यां गै करी ओड़े दा। उं'दे बच्चें दे बारे च निं सोचना, उं'दे लोकें दे बारे च निं सोचना, कुछ निं है गै। इसलेई अस चाह्न्ने आं कि कंढी इक टीए भर्थी होनी चाहिदी। भारत माता की जय! भारत माता की जय! हमारी मांगें पूरी करो! हमारी मांगें पूरी करो! विक्रम रोजगार च फिट होई सकदे न, उ'नेंगी रोजगार दित्ता जा, और ताकि इं'दी लोकें दी थुआढ़े पर जेह्ड़ी इक विश्वास रक्खे दा, भरोसा रक्खे दा कि असें इ'नें लोकें गी वोट दित्ते हे, इ'नें साढ़ा अच्छा करना ऐ, ओह् इं'दा भरोसा थुआढ़े पर बने दा र'वै। वोट उ'ऐ लैन, असें वोट निं लैने आ कि चार कांस्टीट्यूएंसी दे असें वोट लैने, हीरानगर, बसोहली, फिर कठुआ, बिलावर, साढ़ा ओह् मुद्दा निं ऐ। वोट तुस गै लैओ, अस चाह्न्ने जेह्ड़ा एह्दा क्रैडिट ऐ तुसें गी गै मिलै, लेकिन इ'नेंगी, यूथ गी इक रोजगार मुहैया कराई देओ, इ'नेंगी इक जीने दा अच्छा ढंग सखाओ, ना कि रोज तुस फोन करो, एसएचओ साहब, एह् मुड़ा छड्डी देओ, चार फ्रूटियां एह्दे कोला पकड़ोई दियां, एह् नशे च पकड़ोई गेदा, एह्दे कोला नशे च एक्सीडेंट होई गेदा, कैजुअलिटी होई गेई ऐ। कोई किस्म दी अगर हैपनिंग होंदी ऐ, ओह्दा कसूर ऐ नशा। नशे दा कसूर ऐ बेरोजगारी। बेरोजगारी दा कारण ऐ लीडर, अस लोग, मौजद आदमी। अगर समाज च मुड़े बेरोजगार न, बेह्ले न, ओह्दा कसूरवार में अपने सिर जिम्मेदार लैना। मेरे ग्रां च अगर बेरोजगारी ऐ, अच्छी फैसिलिटी नेईं ऐ, पानी दी फैसिलिटी नेईं ऐ, बिजली दी फैसिलिटी नेईं ऐ, पड़ोसी दुखी ऐ, लोक दुखी न, ते ओह्दा कारण जेह्ड़ा ग्रां दा हैड ऐ, ओह् ऐ। ते जे तसील च ऐ, तां फ्ही ओह्दा जेह्ड़ा तसील लैवल दा ऐ, तां ओह् ऐ। अगर कांस्टीट्यूएंसी